भोजपुरी में गीता गायन श्रृंखला के 14वीं कड़ी में सुनी जा ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र 4 वर्ण के गुण आ कर्म का होला। भोजपुरी में गीता गायन सुने लगा के ध्यान, सुख शांति आनंद मिलिया मिल जई हैं भगवान। अर्जुन कहले वासुदेव से त्याग सहित संन्यास बताई, अलग अलग दोनों के अर्थ के भी हमके बोध कराई। तब कहले श्री कृष्ण सुना दोनों के अर्थ बतावत बानी, एह दोनों के बारे में हम तोहरा के समझावत बानी। साच बात बा इहे कि जकरा के कहल जाला संन्यास, त्याग ओही अर्थ में आवे कर्म फलन के ना हो नाश। त्याग संग कृष्ण काम भाव हो तब ऊहे संन्यास कहाए। कर्म छोड़ निठल्ला बैठे गीता ऐसन ना बतलाए। सुना त्याग के सात्विक राजस तामस 3 प्रकार बा, त्याग भावना पर टिकल बा निज स्वभाव आधार बा। यज्ञ दान तप कर्म त्यागे के कबहू भी ना चाही, ऐसे चित्त पवित्र होला ये सब करही के चाही। एही से तप दान यज्ञ सबके करल जरूरी चाही। जतना शुभ कर्तव्य करम बाबू सब कबहू छोड़ी नाही। धर्म कर्म के जे भी फल हो ऊ मन से त्यागल जाए। ई हमार निश्चित मन बाटे एही से ना भागल जाए। जे खराब पाप करम बा लोभ कामना से भरपूर, एह सब से बच के रहिया हरदम खातिर भागी दूर। धर्म करम जे बतलावल बा ऊता करही के चाही। हिया पवित्र करे उहे सब शुभ कर्म त्यागी नाही। कर्म फलन के चाहे वाला बुरा फल पावेला, मुअला के बादे कर्म फल बाँचल असर दिखावेला। लेकिन फल त्यागी हरदम ही बच जाला बंधन से। बुद्धिमान ज्ञानी करता जुड़ जाला ईश्वर से मन से। कईल कर्म के का फल होला ई जानल बेहतर बा। जन्म मरण के चक्कर चाले सबके जीवन नश्वर बा। भला बुरा सब कर्मन के फल भोग जरूर भेटाला। भल ही आज दबल हो खेऊ समय पाई के उपराला। परमात्मा अविनाशी हवन अंश आत्मा भी अक्षर। इनकर भाग विभाग न होखे पूरन हरदम ही ईश्वर। आत्मा परमात्मा अनंत दोनों के ना अंत कभी।
हरदम राहल रही भी हरदम भूत भविष्यत या कबही। इह ज्ञान सात्विक कहलाला परम ज्ञान हाई है प्रधान। आत्मा परमात्मा प्रकृति के ई हुए सच्चा पहचान। एकरा से ही जगत ब्रह्म के बारे में जानल जाए। परम सिद्ध जे जोगी होला ऊ सब सत्य समझ पाए। जे शरीर के सब कुछ माने ऊ तामस प्राणी कहलाए। बेमतलब जिंदगी जिए दुख भोगत भोगत मर जाए। सात्विक करता ऊहे होला जे फल के ममता के छोड़े। शास्त्र बतावल नेक कर्म करे मन से हमता छोड़े। जवन कर्म में हानि लाभ हिंसा पापन के नइखे ध्यान। स्वार्थ लोभ मद अहम भाव जौना में हो खेला प्रधान। ऐसन सब कर्म तामस ह नीच किस्म के मानल जाए। करता प्राणी भव बंधन में कर्म फलन से बांधल जाए। सुख भी तीन तरह के होला सुना बतावत बानी हम। सुना ध्यान से सुख के बारे में समझावत बानी हम। सुख में डूबल रहला से आनंद क्षणिक ही मिल जाला। दुख से दूर हटौला से ही सुख के कोढ़ी खिल जाला। ईश्वर ध्यान भजन कीर्तन में सच्चा सुख पावे प्राणी। धर्म कर्म सेवा में लागे त्याग भाव से जे ज्ञानी। ओकरा सच्चा सुख मिल जाला इहे सात्विक कहलाए। रमल रहे ओही में आखिर में सदगति ऊ पावे। शुरू में सात्विक सुख जौहर अस भले बुझाला। अंत में उहे जहर फिर अमृत अस हो जाला। काहे की भगत परमात्मा के गुण गा के मस्त रहे। अस्थाई सुख अमृत पी के उनके में ही व्यस्त रहे। विषय इंद्रियन के मिलला से जे सुख मिले प्राणी के। शुरू में ऊ सुख अमृत अस लागे अज्ञानी के। उहे बाद में विष हो जाला ऊ सुख राजस कहलाए। ज्ञान बुद्धि के हर ले बेऊ प्राणी के हरदम बहकाए। जौना सुख में आलस मद भरम अस दुर्गुण जागेला। सुख भोगत खानी या बादों में हरदम भरमावेला। अपने के ऊ धोखा देबे ऊ सुख तामस कहलाए। इचका खुशी भले दे जाए अंत समय में पछताए। ऐसन कौनो प्राणी ना जे तीन गुणन से हो बाँचल। सतरज तम ही नाच नचावे केहू ना जे ना नाचल। जल थल ऊपर नीचे सगरो एकरे माया छैले बा। गुण ही गुण में बरत रहल बा जड़ चेतन के धैले बा।
ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र वर्ण के 4 प्रकार बा। कर्म भाव से उपजल गुण ही वरण जाति आधार बा। वरण बनल कर्म स्वभाव से जन्म से नानाता बा। गुण के धर्म कर्म के जाने उहे पंडित ज्ञाता बा। मन इंद्रिय के बस में राखे धर्म कर्म आतप करे। शांत स्वभाव सरलता ही में परमात्मा के जप करे। क्षमा भाव रुचि वेद शास्त्र के पढ़े पढ़ावे में राखे। इहे सब लक्षण ब्राह्मण के हरदम साच वचन भाखे। शूरवीर होखे तेजस्वी धीरज संग होखे चतुराई। न्याय धर्म के रक्षा खातिर तत्पर होके करे लड़ाई। दानी स्वाभिमानी होके निर्भय होके बलशाली। ई सब गुण होला क्षत्रिय के यह भाव मन में पाली। खेती करे गाय भी पोसे किने बेसाहे करे व्यापार। झूठ कपट चोरी से बच के राखे सच्चाई व्यवहार। ईमानदारी से जन जन के तुष्ट करे साधन से। वैश्य है कहला जाला व्यक्ति के पूजे मन से। 3 बरन जन जन के सेवा कर पाले आपन परिवार। धन खातिर जय करे नौकरी जैसे चले घर संसार। सेवा में मेवा मिल जाला इहे बरन के आधार। इहे शूद्र के कर्म कहल बा इहे भइल वर्णाश्रम 4। परम सिद्धि कैसे मिल जाला आपन भाव कर्म से। कैसे लागल रहे परानी आपन धर्म कर्म से। कहले श्री भगवान की आपन धर्म स्वभाव होखे प्रधान। सुना बताई विधि जवना से मिल गई है निश्चित भगवान। परमात्मा के सकल सृष्टि प्राणी के रचना कैले। कन कन में जे व्यापे सगरो जल थल नभ रचवैले। निज स्वभाव कर्म से उनकर जे पुरे पूजन बंदन। उहे सिद्ध पुरुष हो जाला कट जाला भव के बंधन। एकर मतलब इहे कि हर प्राणी में देखी ईश्वर के। परमार्थ में लागल रही पुण्य कमाई सेवा करके। निज स्वार्थ से ऊपर उठ के सब प्राणी के करी भलाई। इहे कर्म से पूजा भइल ऐसन धर्म कर्म अपनाई। शुद्ध बुद्धि से शुद्ध जगह पर रहे करे सात्विक भोजन। सब इंद्रिय के बस में राखे हरदम बोले मीठ वचन। धारण शक्ति भी पवित्र हो संयम बात विचार में। दया भाव आ प्रेम दिखाए आपन सब व्यवहार में। राग द्वेष से बाँचल रहे त्यागी सन्यासी मन हो।
काम क्रोध अहम के छोड़े, ध्यान लीन भी हर क्षण हो। संग्रह के इच्छा न रखे, माया ममता त्याग करे। असमंजस से दूर शांत चित परमात्मा के ध्यान धरे। जेकरा में ई सब गुण होई, ओकरा मिल जई है भगवान। एह सब से ही हो जाला असली योगी के भी पहचान। सबसे ऊंच अवस्था इहे मुक्ति दिलावेला। हरदम खातिर परम ब्रह्म से इहे मेल करावेला।